तोरा बाप के फाटे छो तोरा बाप के फाटे छो डीजे मनीष रक्सौल तोरा बाप के फाटे छो मां गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो हम करब बियाह के कोना तोहर अगुआ काटै छो हम करब बियाह के कोना तोहर अगुआ काटै छो सुन गोरकी गे बात ना सुन पतरकी गे ओहो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो डीजे दयानंद दिलदार सरस्वती स्थान कठरा डी टोल तोरा बाप के फाटे छो सिंहवाई धर्मेंद्र निर्मलिया कितना दिन जीव गोरकी बाप के तू डर से चल न के भाग जाइ छी अपना घर से अपना घर कितना दिन जीव गोरकी बाप के अपना डर से चल न के भाग जाइ छी अपना घर से तोहर माई खेलै छौ खेला तोहर भैया छाटै छो सुन गोरकी गे सुन पतरकी गे बात ना सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो डीजे दयानंद दिलदार सरस्वती स्थान कठरा डी टोल अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक हमरा नहीं डर लागे गोरकी कखनो मार से तोरा पाबै खातिर कटबै कटे के कोदार से हमरा नहीं डर लागे गोरकी कखनो मार से तोरा पाबै खातिर कटबै कटे के कोदार से धर्मेंद्र के तोहर छटकी बहिन दुनिया डांटै छो सुन गोरकी गे की रे सुन पतरकी गे बात ना सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे